जय। दुर्गा मैया की जय। कर्पूरगौरं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव। अभी हमन आ चुके रहे हन दुर्गा पंडाल म, अउ एती बर जैसे कि आप मन ला मैं पिछला वीडियो मन म बताए हौं कि एती बर आरती थोड़ा लेट से होथे, तब तक हमन ह एक तो घूम फिर के आए रहे हन बाहर से, थकावट लगत रहिस हे अउ लेटे रहे हन। फिर आरती स्टार्ट होइस ना, तो फिर जल्दी जल्दी से जैसे भी रहेन वैसने कपड़ा बस चेंज करे हन अउ फिर आ गे हन। क्रीम पाउडर, कंघी, लिपस्टिक कुछ नहीं, बस जैसने रहेन। का हे ना, 8-9 बजथे, तहन फिर जहाँ बिस्तर म गे, तहन फिर वही आलसी वगैरह, तो फिर हमन आ गे हन। अउ आरती थोड़ा लेट से ही, मतलब लेट से भी होथे अउ बहुत लंबा भी होथे। तो अभी चलत रहिस हे जसगीत, ओ वाले जेवारा वाले जेन आरती हे, वो चलत रहिस हे, महंगा ले ले। तो कोन कोन ला जसगीत पसंद हे, मोला कमेंट करके बताहा। मोला जसगीत बहुत पसंद हे, मोला बहुत अच्छा लगथे। तो फिर बैठ के सुनेन, पूरा आरती हो लिस हे, ओखर बाद फिर हमन ह प्रसाद लिए हन अउ आए हन घर। अउ मेरा अच्छा लगत रहिस हे, एक मैं अउ दीदी मस्त बात करत करत आए हन, अच्छा लगत रहिस हे। अभी आऊ होतिस तो आऊ बैठतेन करके, 11 बजे के करीब होही होम हवन ह ओ मेर के। तो एला दो दिन के वीडियो ल मैं भेजत हूँ संगवारी हो, एक दिन अठवाही के अउ फिर नवमी के विसर्जन, ओखर वीडियो दोनों एक साथ भेजत हूँ। तो अभी हमन प्रसाद लेके आए हन ना, वही ला हमन तीनों कोई मिल के खात हन। अउ ये का चीज़ के प्रसाद हे, कहिके जीतू जी पूछत हे, तो ये मटर अउ आलू के प्रसाद हे। अउ एती बर कुछ भी मतलब अइसने प्रसाद मिलथे हमर ओती बर, तो लाई अउ का लाई मिल जथे या फिर मीठा चीज़ कुछ भी मिलथे। लेकिन एती बर दीदी बतात रहिस हे कि पोहा, समोसा, जोन कुछ भी होय, प्रसाद के रूप म चढ़ाथे, मतलब बांट देथे, मतलब बांटथे अउ हम मन बांटे हन अइसे करके। तो फिर अच्छा लगिस हे। फिर सुबह के टाइम होइस हे, तो मैं ह झाड़ू वगैरह लगात हौं। अउ आज तो कन्या भोजन भी होही अउ फिर शाम को होही विसर्जन। तो विसर्जन के टाइम 3 बजे के दिए हे अउ देखत हन कै बजे स्टार्ट होही तेला, है ना। चलो रेडी हो जाथन। सीताराम, जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हो ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हो, अउ हम मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो चिंटू ह आज कन्या भोजन होथे ना, तो लंगुरुआ बन के गे हे, तो ओकर बर मैं रुमाल लेके जात हूँ नीचे, है ना। मैं ह अभी नहा के आए हूँ, पूजा उजा करके ही जात हूँ, घर के पूजा करे के बाद में। और घर स्टार्ट हो गया है भोजन पानी, जेन कन्या पूजन स्टार्ट हो चुके हे, तो चलो चलथन। तो ये देखो, एती बर स्टार्ट हो चुके हे कन्या भोजन ह। अउ लंगुरुआ कै झन बैठे हे? दू, दू, चार झन, चार झन हे। तो चिंटू ल मैं कहत रहा, "चलो लंगुरुआ बन के बैठना ना," ऐसे कहिके ना, तो "नहीं, मुझे लंगुरुआ नहीं बनना," ऐसे कहत रहिस। अउ मैं कुछ भी जैसे कि कृष्ण बन, वैसे कही ना, "नहीं, मुझे कृष्ण नहीं बनना," ऐसे कहत हे। अउ ये देखो, छोटे से गुड़िया कितना सुंदर दिखत हे, गोड़ ला लमा के बैठे हे खाए बर, है ना। अउ एती बर चिंटू ल दिखात हूँ मैं ह, एकदम आराम से खात हे, जैसे सब लइका मन एकदम गोठिया गोठिया के बात कर करके खात हे ना, तो ओह एकदम मस्त चुपचाप खात हे। कई दिन महू ल चुप कराथे, खात खात गोठिया दूँ ना कुछ, तो खाते समय बात नहीं करना चाहिए, ऐसे कहिथे। तो ओह अपन खवई म ध्यान हे। ओकर से पहले तो बिल्कुल आत नहीं रहिस हे, "नहीं, मैं नहीं जाऊँगा," ऐसे शर्मात रहिस हे, इतका झन रहिस हे ना, सब लोग मुझे बाबू बाबू बोलते हैं, तो मैं कहता हूँ, "आप बच्चे हो ना, इसलिए आपको प्यार से बोलते हैं बेटा," ऐसे कहत हूँ। तो "अरे, मैं शिकायत थोड़ी कर रहा हूँ, मैं तो आपको प्यार से बता रहा हूँ," ऐसे कहत हे। तो नहीं आत रहिस, शर्मात रहिस हे। फिर मैं ह आए हूँ, तो एदे आके इतका कन बैठे हे। तो एदे कन्या भोजन हो चुकिस हे इंकर मन के, सब कोई के। तो फिर मैं हाथ ला पोछे हूँ ओकर, फिर आए हूँ पैसा लेहे बर, तो आशीर्वाद लेबो। तो एती बर देखो, कन्या भोग के बाद म फिर उंखर जेन भी सामान देना रहिथे, केला, पैसा, नारियल के प्रसाद सब। तो मैं ह तो कुछ नहीं मंगा पाए रहे हूँ, तो मैं सोचो खाली हाथ काबर ए करो, तो आखिर मोर पास हवे पैसा, तो मैं दे देत हूँ ऐसे करके। तो फिर डिब्बा में रखा रहिस पैसा, वही ला के फिर सब कोई ला मैं ह पैसा धरा के पाँव परे हूँ। तो लइका मन ह तो उठेच ला, भागेच ला करत रहिन हे। तो फिर ये देखो कति कति हो गे रहिस हे। तो फिर मैं सब कोई ला दे दिए अउ आशीर्वाद ले लिए। फिर चिंटू के अभी तक भोजन होएच नहीं रहिस हे। ठीक है, कोई बात नहीं। आपको प्रसाद ही नहीं मिला मुझे। तो जब तक प्रसाद नहीं मिलेगा तब तक आप बैठे रहोगे? हाँ, बोलो। हाँ। अपना गदा तो दिखा दो। मुझे नहीं मिला। गदा में क्या भरा है? भैया, अपना गदा दिखाओ। क्या भरा है जी? ऐसे पकड़ा करो, ऐसे करके, ऐसे, ऐसे हाथ में पकड़ा करो। हाँ। पकड़ो ऐसे। तो बाकी लइका मन ह अउ कई घर ले कन्या भोजन करके आए रहिन हे, तो ओमन ह एकदम जल्दी से खा लिन हे थोड़ा थोड़ा, और चिंटू हर इकट्ठा खाइस हे, ओहा अउ नहीं खाए रहिस हे। अउ एकदम आराम से खाए के बाद म दुआरी म बइठे कि मोला प्रसाद नहीं मिले कहिके, तो फिर मैं ह गे हूँ ओखर बर प्रसाद लाए ला। दीदी ह अपन अउ दूसरा काम म बिजी रहिस हे, अउ आत रहिन हे मैं प्रसाद खवइया, तो ओमन ला देहे बर, फिर मोला कहिस दे दे कहिके, तो फिर मैं दे हूँ। अउ फिर एदे मस्त अपन प्रसाद ला खात हे, नारियल ला मोला दे दिस हे। अउ मैं ह आज चिंटू के पैर छुए हूँ सबके साथ म, काबर कि लइका मन ओतका टाइम भगवान के रूप रहिथे, है ना। एक तो भगवान के रूप मन वैसे भी रहिथे, लेकिन कन्या भोजन म साक्षात भगवान मन बैठथे। अउ ये देखो, प्रसाद आगे मोरो बर। डैड के लिए छाली ले। डैड। अरे मत, अरे मत, उल्टा बोल दिया था, उल्टा। हाँ, लो तो अब सीधा बोल दो। सीधा बोलो तो। डैड, मॉम के लिए साड़ी लेके आना। किसके लिए? हम के लिए? क्यों? हम। क्यों? क्यों? बोलो। दीपावली में अम्मा के घर जाएंगे। अरे वो सुबह भी गइस ना जीतू जी ऑफिस, तो उसने चिल्लात रहिस हे, "डैड, डैड, मॉम के लिए साड़ी लेके आना, दीपावली में अम्मा के घर जाएंगे" से कहिके। और अभी वो बोलत हे, तो ओतको टाइम वीडियो नहीं बना रहे हो, अभी भी वीडियो नहीं बना रहे हो। फिर मोला लगिस कि आप मन ला भी दिखा देत हूँ, मोर बर साड़ी मंगात हे, ऐसे करके वीडियो बनाए हूँ। तले फिर से बोलिस हे, हम का कहिथे, डैड के लिए, "अरे, अरे, मैं तो भूल गया था," ऐसे कहा ने। तो हर फिर से बोलिस हे मैं। तो अभी मैं खाना खाए हूँ, कै बजे हे? 3 बज के 19 मिनट। चिंटू तो घर में खाना ही नहीं खाए, नीचे में कुंवारी भोजन म गे रहिस हे, उहें खाइस हे, घर में नहीं खाए, महू नहीं खाए रहे हूँ, प्रसाद देइस ना, वही महू खाए रहे हूँ, अउ बचे रहिस तो जीतू जी ल भी बुला रहे हूँ, गरमे गरम महू खा लिही ऐसे करके। तो लेट से सो अभी ऐसे, तो खाना अभी हमन खाए हैं। अभी फिर चल सो अपन ऑफिस। अब मैं ह अब जात हूँ, बाल वाल ला कंघी वंघी करूँ। देखो, 3 बजे बुलाए रहिस हे दुर्गा पंडाल में, आज दुर्गा विसर्जन होही त, तो रेड कलर के साड़ी या फिर सूट में आहा माता बहिनी मन इसे कहे हे, है ना। तो जात हन। तो अभी हमन ह बाहर म बैठे हन, गेट के बाहर म कुर्सी रहिस हे, तो फिर यही मेर ना अच्छा लगत रहिस हे, तो यही मेर थोड़ा से बैठे हन। और मेर थोड़ा से रंगोली भी बनाए हे अंशु ह, और मोर पैर म आलता लगात हे, उहू मन लगा रहिस ना, मैं बोले अच्छा दिखत हे ऐसे करके, तो फिर तोरो म लगात हूँ करके लगात हे मोर म भी। और पड़ोसी लड़की आए हे अभी, सभी घर मन के कौन सा ड्रेस पहनना है ऐसे कहिके थोड़ा से चर्चा होत रहिस हे कि मोर पास इसनहा है, इसनहा नहीं है, इसनहा है, इसनहा नहीं है, मतलब का पहनी ऐसे करके। तो सब वही जुगाड़ पानी लगे रहिस हे। फिर आखिर म जेखर पास जेन चीज़ रहिस हे, आखिर म वही चीज़ पहनिस हे, रेड कलर के पहनना रहिस हे। अउ एती बर चिंटू ल देख के रेंगो बर हे कहत तो वही ला जाके खूंद दिस। सही में। सेम है। व्लॉग बना रही हूँ। मेरे को ही भेजना, व्लॉग में देखना यूट्यूब में। जानू दीदी वही वाला कपड़ा पहनी हुई है ना, चेंज करेगी बोली। हम लोग को सूट बोली, मैंने बोल। जाओ, आप भी छू के देखो, चलो आप छू ना, आओ। इसको भी पकड़वा दो भाई थोड़ा सा। गुड बॉय, अच्छा लग रहा है। आ बेटा, इधर आ। देखो, ये हमारी नई सब्सक्राइबर। सब गुड़िया लोग सब्सक्राइब कर रहे हैं। हाँ। दिखा बेटा, ये गलत बात है ना, ये गलत बात है ना, कीटाणु रहता है उसमें। कैसे घर चलो बोलते हैं? दुर्गा देवी आया है। घर चलो, घर चलो, घर चलो, घर। चंदा मामा भी निकल गए करके बता रहे लाडो। घर पहुंच गए हम लोग। तो संगवारी हो, अभी हमन घर आ चुके हैं। चिंटू जिद करत रहिस हे, बहुत समय हो गए रहिस हे, वह उमन शायद बाजा के वेट करत रहिस हे। तो हमन आ चुके हैं घर और पूरा सब काम आज पड़े हुए हैं। देख सकते हो, बिस्तर विस्तर साफ करना, बर्तन धोना, सब। अरे, और खाना के तो ऐसे टेंशन नहीं है, थोड़ा सा खाना भी बचे है और भूख भी नहीं लगत है, शाम को खाए हन त। तो आप मन से मैं बाद में मिलहूँ, पहले काम ला निपटा लूँ, ओकर बाद, है ना। फिर कपड़ा भी बहुत सारा घड़ी करना है रे, वो मेर रखा है, और फिर 2 दिन के कपड़ा ये मेर रखा है, ये देख सकते हो, ये मेरा घड़ी करना है सब ला। तो मैं अभी बाद में मिलहूँ आप मन से।